ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। हरेली तिहार आज प्रदेश भर म उत्साह के संग मनाए जाथे। ये मौका म मुख्यमंत्री ह गौमूत्र खरीदी अउ गौमूत्र टेस्टिंग किट के शुभारंभ के संगे संग महतारी न्याय रथ ला हरियर झंडी दिखा के रवाना करीन। राज्य सरकार के खिलाफ विधानसभा म लाए गे अविश्वास प्रस्ताव करीबन 13 घंटा के चर्चा के बाद ध्वनि मत ले नामंजूर होगे। दंतेवाड़ा जिला म तीन झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हें। एखर मन ऊपर 18 लाख रुपया के इनाम रिहिस घोषित। अब समाचार विस्तार ले। हरेली तिहार आज प्रदेश भर म उत्साह के संग मनाए जाथे। सावन महीना के अमावस्या के दिन ये परब म किसान मन अपन खेती किसानी के औजार के संग कुल देवता, ग्राम देवता के पूजा पाठ करिन। हरेली के ये तिहार पर्यावरण अउ प्रकृति बर जुड़ाव के संगे संग लोक संस्कृति ल घलो बताथे। राज्य शासन कोति ले प्रदेश भर म जगह-जगह कतकोन आयोजन राखे गे हे, जेमा गेड़ी दउड़ मुख्य हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म अपन निवास म कृषि यंत्र के पूजा पाठ करिन। ओखर बाद मुख्यमंत्री निवास म राउत नाचा, कर्मा नृत्य, आदिवासी नृत्य के कलाकार मन ह अपन पारंपरिक वाद्य संग लोक नृत्य प्रस्तुत करिन। आज हरेली परब के मौका म मुख्यमंत्री ह प्रदेश के कुछ एक गौठान मन म गौमूत्र खरीदी अउ गौमूत्र टेस्टिंग किट के शुभारंभ करिन हे। छत्तीसगढ़ देश के पहिली राज्य हे, जिहां पशुपालक गांव के लोगन ले 2 रुपया किलो म गोबर बिसाय के बाद अब 4 रुपया लीटर के दर ले गौमूत्र बिसावत हे। मुख्यमंत्री ह ये मौका म राज्य के जैविक खाद उत्पादक करीबन 7500 महिला समूह ला 17 करोड़ रुपया के प्रोत्साहन राशि बांटिन। आज ही मुख्यमंत्री ह अपन आवास परिसर ले मुख्यमंत्री महतारी न्याय रथ ला हरियर झंडी दिखा के रवाना करीन। महिला आयोग के पहल म प्रदेश के माईलोगिन मन ला उंखर अधिकार अउ कानून के जानकारी देके जागरूक करे अउ आत्मविश्वास बढ़ाए बर ये न्याय रथ यात्रा शुरू करे गे हे। पहली चरण म रथ प्रदेश के नौ ठिन जिला म जाही। एखर शुरुआत दुरूग जिला ले होही। ये अभियान म माईलोगिन मन ला मुफत म कानूनी सहायता दे जाही। न्याय रथ म माईलोगन मन अपन समस्या ले जुड़े अर्जी दे सकत हे, जेखर निपटारा आयोग कोति ले करे जाही। हरेली परब म काली दुरूग के पुलिस लाइन म महिला पुलिस अधिकारी अउ कर्मचारी मन ह हरियर रंग के कपड़ा पहिर के मानव श्रृंखला ले छत्तीसगढ़ राज्य के नक्शा बनाइन। ये बेरा म राज्य गीत के धुन के संग प्रदेश के खुशहाली अउ उन्नति बर प्रार्थना करे गीस। ये आयोजन म पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव समेत आने बड़का अधिकारी शामिल होइन। राज्य सरकार के खिलाफ विधानसभा म लाए गे अविश्वास प्रस्ताव करीबन 13 घंटा के चर्चा के बाद ध्वनि मत ले नामंजूर होगे। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के आखिरी दिन काली ये अविश्वास प्रस्ताव म रतिहा 1:30 बजे तक चर्चा होइस। ये बेरा म विपक्ष कोति ले उठाए गे मुद्दा के जुवाब देत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि राज्य सरकार ह किसान, आदिवासी अउ माईलोगन के कल्याण बर विशेष रूप ले योजना शुरू करे हे। उंखर सरकार ह आखिरी छोर के मनखे ल केंद्र म राख के योजना बनाए हे। ओमन स्कूल शिक्षा ल अउ बने बनाए बर स्वामी आत्मानंद अंग्रेजी विद्यालय योजना के चर्चा घलो करीन। मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार के आने-आने योजना के सेती होए नवाचार ले देश अउ दुनिया म प्रशंसा होवत हे। फेर विपक्ष ह जउन मुद्दा ल लेके राज्य सरकार के खिलाफ अविश्वास प्रस्ताव राखे हे, ओकर कोनो आधार दिखाई नइ देवत हे। एखर पहिली अविश्वास प्रस्ताव म चर्चा करत नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह किहीन कि राज्य सरकार के कुछ एक मंत्री अउ विधायक के ही अपन सरकार म भरोसा नइ रहि गे हे। श्री कौशिक ह आरोप लगइन कि राज्य सरकार ह शराबबंदी के वादा करे रिहीन, फेर एखर बर कोनो किसम के प्रयास नइ करे गे हे। ओमन राज्य सरकार ऊपर भ्रष्टाचार अउ वादा खिलाफी के आरोप घलो लगइन। अविश्वास प्रस्ताव म होए चर्चा म विपक्ष कोति ले भाजपा विधायक बृजमोहन अग्रवाल, पुन्नूलाल मोहिले अउ अजय चंद्राकर के संगे संग जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के धरमजीत सिंह अउ बहुजन समाज पार्टी के केशव चंद्र ह भाग लीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। दंतेवाड़ा जिला म तीन झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हें। ये तीनों मिलिट्री दलम के सदस्य बताए जात हें। इखर मन ऊपर 18 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। पुलिस अधीक्षक सिद्धार्थ तिवारी ह बतइन कि ये माओवादी मन ह लोन वर्राटू अभियान म अपन हथियार छोड़ के समाज के मुख्य धारा म शामिल होए के संकल्प लीन। ये अभियान म अभी तक 136 इनामी समेत करीबन 550 माओवादी समर्पण करे हें। खबर के मुताबिक, माओवादी मन ह आज ले शहीदी सप्ताह मनाए के ऐलान करे हें। माओवादी मन के शहीदी सप्ताह के बेरा संगठन के प्रमुख सदस्य मन कोति ले करे गे आत्मसमर्पण ल पुलिस अधीक्षक ह बड़े कामयाबी बताए हे। आजादी के अमृत महोत्सव म देश भर म अवइया 13 ले 15 अगस्त तक हर घर तिरंगा अभियान चलाए जाही। ये दौरान विश्वविद्यालय अउ महाविद्यालय म राष्ट्रीय सेवा योजना, एनएसएस के कैडेट जम्मो झन ल अपन घर म तिरंगा फहराए बर प्रेरित करही। एमा दुरूग के हेमचंद यादव विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर अरुणा पल्टा ह विश्वविद्यालय म हर घर तिरंगा अभियान के शुरुआत करीन। कार्यक्रम म बोलत ओमन किहीन कि देशभक्ति के भावना कोनो विशेष दिन के या बेरा म सीमित नइ हे, वो ह जिनगी के हर पल म हमला प्रेरित करथे। केंद्र सरकार के कर्मचारी मन असन 34 प्रतिशत महंगाई अउ गृह भाड़ा भत्ता के मांग ल लेके प्रदेश भर के सरकारी कर्मचारी मन के हड़ताल आज चौथा दिन घलो जारी रिहिस। इही बीच कर्मचारी मन के ये आंदोलन ल भारतीय जनता पार्टी ह अपन समर्थन दे के ऐलान करिन हे। प्रदेश भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय ह धरना स्थल म पहुंच के आंदोलन करइया मन ले भेंट करिन अउ अपन समर्थन के भरोसा देवइन। बस्तर संभाग म पुलिस कोति ले आज ले वृक्षारोपण के विशेष अभियान शुरू करे गे हे। उहां के बोली म एला पोदला उरस्कना के नाव दे गे हे। ये संबंध म बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बतइन कि ये अभियान म बस्तर के जम्मो थाना क्षेत्र म बड़ पैमाना म पौधा लगाए जाही। आज हरेली के मौका म कोंडागांव जिला के ईरागांव थाना परिसर म पौधा लगाए के संगे संग उखर जतन करे के संकल्प ले गीस। बस्तर पुलिस कोति ले शुरू करे गे पौधारोपण अभियान के ये दूसर बछर हे। एसो ये अभियान हरेली तिहार के दिन ले शुरू होके अवइया 9 अगस्त के आदिवासी दिवस म सिराही। चुनाव आयोग ह केहे हे कि 17 बछर ले जादा आयु के युवा अपन नाव मतदाता सूची म दरज कराए बर पहिली ले अर्जी दे सकत हे। आयोग के मुताबिक युवा मन ल बछर के 1 जनवरी के 18 बछर के आयु पूरा होए ले जुड़े मापदंड के अगोरा करे के जरूरत नइ हे। मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार अउ निर्वाचन आयुक्त अनूप चंद पांडे ह जम्मो राज्य के मुख्य निर्वाचन अधिकारी अउ चुनाव पंजीकरण अधिकारी मन ल ये संबंध म निर्देश दे हें। दुरूग पुलिस ह सिहावा के कांग्रेस विधायक डॉक्टर लक्ष्मी ध्रुव के खिलाफ धोखाधड़ी के मामला दर्ज करे हे। पुलिस के मुताबिक विधायक ऊपर दोहरा पद म रेहे अउ भिलाई के रहवइया माईलोगिन ल एक प्राइवेट शिक्षण संस्थान के डायरेक्टर बनाए के नाव म उखर तिर ले करीबन 24 लाख रुपया के ठगी करे के आरोप हे। ये मामला म आज दुरूग के प्रथम श्रेणी न्यायिक दंडाधिकारी अमृता दिनेश मिश्रा के अदालत म सुनवाई होइस। खबर के मुताबिक, भिलाई निवासी महिला के शिकायत म अदालत ह संज्ञान लेत पुलिस ल धोखाधड़ी के मामला दर्ज करे के निर्देश दे रिहीन। हरेली अमावस्या के संग आज ले 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के परब शुरू हो गे हे। ये परब के पहिली दिन आज पाट जात्रा के रसम करे गिस। बस्तर दशहरा बर रथ बनाए के लकड़ी ला आज बिरौली गांव ले जगदलपुर के दंतेश्वरी मंदिर लाके पूजा पाठ करे गिस। ये पूजा म रथ बनइया कारीगर, मांझी, चालकी के संग स्थानीय जनप्रतिनिधि अउ जिला कलेक्टर चंदन कुमार मौजूद रिहीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। हरेली तिहार आज प्रदेश भर म उत्साह के संग मनाए जात हे। ये मौका म मुख्यमंत्री ह गौमूत्र खरीदी अउ गौमूत्र टेस्टिंग किट के शुभारंभ के संगे संग महतारी न्याय रथ ल हरियर झंडी दिखा के रवाना करीन। राज्य सरकार के खिलाफ विधानसभा म लाए गे अविश्वास प्रस्ताव करीबन 13 घंटा के चर्चा के बाद ध्वनि मत ले नामंजूर होगे। अउ दंतेवाड़ा जिला म तीन झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हें। इखर मन ऊपर 18 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।